बफर सिस्टम के हम कविता के माध्यम सुनाओ तनी कैसे कैसे काई होता कौन होता टे। एक नाव धैल बनी बफर सिस्टम उर्फ बम्फर फुहर व्यवस्था। बफर सिस्टम के अजब गजब व कहानी, बफर सिस्टम के अजब गजब व कहानी। आ जूठा पतल लेके खोजता ने पिए खातिर पानी। एने उन्हें घूम घूम खाले खूब मनमानी। आ चाव से मर्दा खाले शौक से जनानी। आ जूठा पतल लेके खोजता ने पिए खातिर पानी। लागेला ढेर भीड़ काफी या चाट पर। चारू ओर मांगे खाले पतल लेके हाथ पर। खाए खातिर खूब होला ठेला ठेली हाथ में लेके पतल। आ बूढ़ पुरनिया कमजोर के ओई में टूट जाला चौपल। बने खाना जहाँ बाघ आ शेर के लागे भीड़ भाई ओजू खूब ढेर के। एक पर एक रहे भीड़ ढेर होके झूठे। आ पेश नहीं पावे तो रह जाला भूखे। बफर सिस्टम के दिल से दी हम दुहाई। आ ऊंच नीच छुआछूत सब गैल बिलाई। एने ओने घूम के खाले गोबर। आ यही के नाम हो भाई सिस्टम बफर। बफर में चलेला भोजन पानी नाश्ता। आ बर्गर चाट चाउमीन चलेला पास्ता। बफर में खाए खातिर बाबू सोचे के पड़ी। आ पानी नहीं मिली तो हाथ तो मुँह में पोछे के पड़ी। गांव के लोग का समझी इस शहर के व्यवस्था। इस शहर के व्यवस्था। आ हिक भर भोजन करे खूब करे नाश्ता। पारा पारी सबे खाइत भीड़ लगावे झूठ के। आ टोटी वाला पानी पिए सभे सबके जूठ के। बफर सिस्टम में छूट गल शरम। नाही कोनो जात बने नाही कोनो धर्म। जेकरा जवन मन करे तौन खाला। आ खाए खातिर लइकन कान करेला लोहाला। कहेले अर्जुन ठाकुर बतिया सोची। आ करब ढेर बरियार व्यवस्था तबे इज्जत बची।